मार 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 सर मार। आरे की गहना ले आइल बा पुराना के झाड़ के मार सार के हाँ मार सर के आई अंगने मेला सार के मार सार के गहना ले आइल बा पुराना के झाड़ के खूब गावा सा दिहल जाला। हाँ मारो के बांस काटल जाला, मारो गाड़ल जाला, मारो छावल जाला, ओने भीड़ भाड़ रहेला। रहेला बेटा के मटकोर में ज्यादा तुल तमन ना बुझाए ना। ठीक मटकोर के बाद में हाँ बारात के विधि स्टार्ट होला। हाँ तो जब बारात के विधि स्टार्ट होखेला हाँ तो सबसे पहले दुल्हा के माई हाँ नहवावन भइला के बाद में अपन बबुआ के नजर उतारेली। कैसे कैसे का भाव हो? कैसे कैसे हो? कैसे भाव है राई जवाई हरे आमायोई छे अरे देखियो रे कोई नजरी ना लागे अरे संभरियो रे कोई नजरी ना लागे। नजर साहब ले जाके चगुल गाली। ठीक ओकरा बाद में इमली घोटावल जाला। हाँ ओकरा बाद लड़का के तैयार कइल जाला। हाँ जोड़ा पहना के हाँ तो जा एगो बड़ा सुंदर भाव हो। कैसे कैसे अरे संडाला पूरा बासे आइले सोनारवा भैया अरे ले आइले सोनावा पे साही बारात के निकालल जाला। हाँ परिछावन होला। होला बजनिया लोग अपन बाजा बजावेला। हाँ तनी बाजा के तनी बजाई कुछ नेग होखेला। हाँ ऐसे कि देवी महाराज झिंगुर बैंड आइल बा। झिंगुर कमेटी महोदय से आग्रह करब कि तनी बजनिया सबके कुछ दे देती तो ठीक है। हाँ यूनिस आवता नहीं बजा के आवता। ए बैंड के मालिक के है चंदन। यूनिस अरे 18 19 गोरा 12 से चलो। अच्छा जी आवे ने खर्चावे आ जाई चलो। ऐसे ढोल थोड़े पिटल महाराज। आओ आवे दी अरे आ जाई दी महाराज लगन के चीज नु हो लगन तले बजाओ ना। काहे बजाई सब पहले नेल ठोकाई आवे। ठोकाई मतलब एकदम शुभ चीज हो। हाँ भाई बेस ठोकाई। शादी ब्याह खपरा के घर है महाराज। हां खचरा के घर देख ली हो सब जिदिए नु बड़ा सम्मान लेके ढोल ठोकाई ने गला के ले जाए। आई ऊपर आके सबके दे दी पूरा बैंडे वाला के आई आई चाचा ऊपर चढ़ जाए। आ जाई बैंड वाला तन बजाओ तो भाई। हां चलो बजाओ आओ। बा हरिंदर बैंड। अरे जी हरिंदर बैंड। हाँ हो जाए हाँ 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 ला लो सब जना के हो गइल ठोकाइया गए। अच्छा हां हां इनका के दू गो दे दे। इनका के दू गो दी। खासे ऐसे चमार के के चमन के खोखी भइल बा। खासे चमार के लेके आओ। हार्दिक अभिनंदन वंदन उ सब अपने जेकरा देवे के बहुत दिया गइल बा। चला बजाओ लोग अब चल जाए। आओ।
प्रेशर चाचा कितना श्रद्धा से पैसा के सब जना के दिलहन तू सुतर देह पर चढ़ा दिलहन मुर्दा समझ के तू लगला हाथ बाजे की कीड़ा उड़ा का घुस बारात पहुंचल बा जनकपुर में औने के का नजारा बा का बा भाव हो का भाव हो आजू जनकपुर में मारावा बड़ा सुहावन लागे आजू जनकपुर में मारावा बड़ा सुहावन लागे सीता के चढ़ेला हरदिया मन भावन लागे देखिए तब तक ने जनकपुर में बारात पहुंच गई बा बारात जब पहुंचेला तो सबसे पहले स्वागत कई जाला कैसे एक बाद समधि मिलन होला कौना अंदाज में कावना हो लेहु ना जनक पापा धोतिया हाथे पान के बीरा करुणा समधिया से बीनती सिरया जुनाबाई जे सिर कब हुना नवले सिर बेटी नबाई आ बेटी सिया जान की बेटी कारण सिरया समधि मिलन होला धुरछक के पानी होई घरी हजामिन लेके आवेली अपन नेग मांगेली कैसे कि धुरछक के निशानी दे द मोरे राजा रह दे तो मारो दी तो धुरछक नेग में अपना बहिना के दे दो काहेला धरवावे खातिर पानी मोरे ले जा ओकरा बाद गहना चढ़ावे के जब बेरी होला तब भसुर जी के स्वागत कइल जाला कैसे कि भसुर जी आए मंडप में मुबारक हो भसुर जी आए मंडप में मुबारक हो
देखी भसुर जी के तो गर्व रहेला कि हम लड़का के बड़ भाई बन के आइल बानी। हाँ भसुर जी के गर्व रहेला। बहुत गर्व रहेला। हाँ गर्व रहेला। इतना कि भाई जे दुल्हा खातिर इतना लोग आइल बा हाँ और दुल्हा के हम बड़ भाई हैं। हाँ मारो में हमारा खोज बा। हाँ हमरा बिना हो जाके विधि अधूरा रह जाए। हाँ गहना चढ़ावे खातिर लोग बोलावता। हाँ एकरे गर्व रहेला। अजय वही हवराइले पहुंचेला लोग गहना चढ़ावे। हाँ आ घर के माई बहन लोग ताहना गरिया के इज्जत उतारेला नो। हाँ बाप रे बाप। लगले सारा गर्व खत्म हो जाला। हाँ गर्व खत्म। गर्वे गिर जाला। का गावेला लोग? कैसे गावेला लोग? मुंह से गावेला लोग। आरे की गहना ले आइल बा पुरन के झार के मार सार के मार सर के मार मार सर मार। आरे की गहना ले आइल बा पुरन के झार के मार सार के। हाँ मार सर के। आई अंगने मेला सार के मार सार के। गहना ले आइल बा पुरन के झार के खूब गावस। गहना ले आइल बा पुरन के झार के मार सार के। आई अंगने मेला सार के खूब गावस। गहना चढ़ेला। हाँ एकर लाइन कट गइल भाई। देखो एगो कोटलेक्स खत्म हो गई भाई। काहे सुमित जी बैटरी खत्म हो गई। बैटरी भसुर बनबो बैटरी खत्म हो गलो तो है। बैटरी ले जा भाई। लसार के। अब देखी हाँ देखाई। ओकरा बाद में हाँ एकरी बात। जब बरनेत हो जाला हाँ तो देखी कि नहवावन के विधि शुरू हो। हाँ हालांकि हमने की यहाँ ई चीज नहीं खे चलो। ना जयमाल के अभी नया पर अपना ना मार्केट में बोलबाला बा। हाँ कि नहवावन पहले ही कर दिया था। हाँ काहे कि लड़की के जयमाल के स्टेज पर चढ़े के होता। हाँ काई हरिंदर के लेकिन चलते। नियम आज इहे बनता हाँ कि जब गहना चढ़ावत में भसुर से लड़की छुआ जाला तो जौन धुरछक के पानी हजामी लेके आवेले वही पानी के साथ में और पानी मिला के नहवावन होला उहे विधि सफल होला। हाँ त नहवावन के बेरा बेटी कहेली बाबूजी से का कहेली? अरे का कहेली? अरे कहाँ बाटे अरे धन हो धन हो। लोटावाए पापा ई पापा पापा कहाँ बाटे हो डोरिया अरे कोई से जय हो। नहाइए पापा ई पापा अरे रौरी हो पो खरिया बाबूजी कहेले का कहल। अरे वही जे बाटे लुटावा रे बेटी ए बेटी अरे वही जे बाटे रे डोरिया अरे तो जल्दी नहा लए बेटी हमारी हो पोखरिया तो भाव हो का हो? कि अरे माई बरे बरे बुनावा पर तू हई रे माई अरे माई बरे
हई रे माँ आगे माई परे परे पुना वा परा तू हई रे माँ आगे माई जनक पापा के बबूनी भिजा तू हई रे माँ अच्छा देखिए जब बड़ा खुशी के बात ई बा अच्छा उठो नृत्यांगना से चाहम उठो कि दोनों जन माला पहनाओ लोग आवो लोग एगो ना हमारे नचनिया पे नहीं है प्रदुमन जी तनी माला दत्तो न से दे दी भाई दे दी माला अभिषेक माला दो तो आ नृत्यांगना से चाहब कि माला पहनाओ हाँ स्वयंवर रचाए हाँ पहनाओ पहनाओ कोनो बात ना ए पेनी ला जाई मत मरद के काम ला जाई और औरो पहना दी हाँ मर्द कैसा जो समाज में मौगाल ना ए परमादरणीय बड़े भैया मनोज कुमार सिंह जी के कर कमल द्वारा बहुत बहुत और पुरस्कार औरो डाल दी आ देखिए जब खुशी के बात ई बा तो खिसिया के डालत रे रुक जाए फैमिली जन जन के अधिकार खातिर आवाज उठावे वाला सबका साथ सोच विचार के चले वाला है नहीं भैया मनोज भैया चल गई का ए मनोज भैया आई नहीं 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 एक मिनट बड़ा जल्दी भागत है फोटो और खींचा गइल देवता घर में टंगा जी कल